नहा धो के रेडी हो चुके, पूजा के तैयारी करत हे। बंजारी कांड ला बताना। संगवारी हो, आप मन ला बताऊं ना, बहुत ज्यादा हंसू। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग। आज ब्लॉग के जो शुरुआत हे सुबह से ही होवत हे आज, करके मैं बोले रहेंव ना, क्या ठाने हूँ कि मतलब कल से मैं सुबह से ही ब्लॉगिंग करूँ करके। अब बाबू के होवत हे अभी सेकाई सुबह सुबह, मॉर्निंग मॉर्निंग। बेटा, ए लल्ला, मजा नहीं आ रहा है बेटा मालिश करने में? कैसे? रोना आ रहा है बाबू को, रोना, रोना। हाँ बेटा। रोना आ रहा है बाबू को। अरे, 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 अरे। करवा ले लल्ला, तभी तो जल्दी चलेगा दादी के साथ। घूमू कौन जाएगा? ओ लाला, ओ मोर सोना। ओ। नींद खुल के मम्मी ओकरे कारण हरे अब। अन्ना समझ नींद में रहिस ओहा। हाँ। हाँ। संगवारी हो, सुबह सुबह से लइका के अइसने किलकारी सुन लेबे ना, त सुबह के जो पूरा बाकी जो दिन भर के जो दिन हे ना, वो मस्त गुजरथे। अब बाबू के सुबह सुबह आवाज सुन के, अरे वाह, का जबरदस्त लगथे। पर आज बाबू हे पूरा रात भर मोला जगा हे, तो ओकर कारण आज लेट में भी उठे हूँ, सही बात बताऊँ, आज 8 बजे उठे हूँ। आज नहीं, अभी डेली मोर से 8 ही बज जावत हे, काबर कि बाबू के कारण पूरा रात भर मोला जगे ल पड़थे। अउ आज तो एको कन नहीं सोए भैया, पता नहीं कैसे लइका हरे, पूरा मोला जगा के रख दे। ओकर दादी करा फिर मैं 5:30, 5:30 बजे ओला भेजे हूँ, ओकर बाद फिर मैं सो हूँ। ऐसे होवत हे जिंदगी। संगवारी हो, माँ बन गे हो माँ। देख अब कैसे चुप हो गए हे ओला। ए बेटो, लल्ला, ये सोना। मम्मा क्या बोल रही है? ऐसी मजा है ना दादी के साथ करने में। हाँ। उठा बस ले। डुकु, डुकु, डुकु। मालिश मत कर। हाँ, साथ देखा था, वहाँ दे। हाँ। अब तो मालिश करवा लिया। का चीज ला? हाँ। ए ले बेटा, तेरा नया नया स्वेटर। लल्ला, लल्ला मेरा नया स्वेटर पहनेगा? कैसे बेटा? अंगूठा चुसाथे। कहाँ जा रहे लल्ला? कहाँ जा रहा है? हाँ, वो बोला थे। जा रहे हैं मम्मा। अरे, तेरा ताज तो बहुत सुंदर दिख रहा है बाबू। जय श्री राधे राधे मम्मा, हम लोग वॉक में जा रहे हैं। हाँ बेटा, राधे राधे। बाय। देखा तो बेंदरू नहीं तो इतना रोवत रहे सो। तो फाइनली बाबू ह ना सिका चुपरा के चले गए अपन दादी के साथ छत के ऊपर में धूप तापे के लिए। एकदम परेशान करके रख देथे। ये बिल्कुल भी सेका नहीं थे, खासकर जब चेहरा में जब ऑयल लगाथे ना और थोड़ा सा ऐसे मसाज कर दूँ करके छोटे बच्चे में करना ही चाहिए, तब तो अउ नहीं करे, इम्पॉसिबल रथे ओला सेकना यहाँ पे। अरे हो, रोज सुबह सुबह ना मोला ये चीज खाए बर पड़थे, मतलब कि सौंठ के लड्डू, तिल के लड्डू और नारियल। ये सर्दी के लिए ना सबसे ज़्यादा पौष्टिक है बोलथे, मतलब जे जे मन ला सर्दी धरथे ना, तो एला खाए के बाद में ठीक हो जाथे बोलथे। सर्दी के सबसे अच्छा दवाई है और महंगा भी दवाई हरे भाई, बहुत महंगा मनथे बोलथे। अरे लड्डू, हाँ, मोला बिल्कुल पसंद नहीं संगवारी हो। बाबू के सेकाई के आए के बाद में धूप तापे के दाम में पापा के पारी रहथे, पाए के कैसे पापा? ड्यूटी। अपन दादाजी के पास आ गए बाबू। अब बात कर दादाजी से। बाय बाय। राधे राधे दादाजी। बोलो तो बेटा। राधे राधे बोल। राधे राधे बोल दे। अभी आऊं आऊं कथन दादा, इसे कह दे। वही में राधे राधे रहते हैं। 4 बज के 20 मिनट में 2 दिन हो गए उठते हैं, मन नींद खुल जाते। अच्छा। काम करा से। घड़ी काम करा से। हाँ। कल तो उसने उठे 4:20 को। गुरु गुरु करा से नहीं से। अब आज उठी सोचने तब उठे में। हाँ। तर रोआत नहीं रहे ना पापा? हाँ। कैसे जी? वो अतने समय सुसु करे रहिस हे। हाँ। और कैसे कर डले अपन ओठ ला, वहाँ देख के संग सकेल दे हे। अउ देखा थे। अरे बंदरू। देख, मम्मी को देख कभी। इधर, इधर, इधर चल ना। देख, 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 तेरा फोटो आएगा, मेरे को मत देख, तेरा फोटो। यार, लड्डू को खिलाऊंगी तुझे। कैसे बेटा? ये देख, हम कहाँ से? तुमन सुबह सुबह मोला जगा रहे थे, काय देखो, तुमन ला बोलत हे। आओ। है ना जी? संगवारी हो, एला नाश्ता करे बर बुलात हूँ बार बार आके, अपन बेटू के साथ। देखो, एती आके मस्ती करत। लइका उठ जिही जी, उठ जिही। उठिस तो सही बतात हूँ, मैं चुप नहीं कराऊँ, ओला तहीं से चुप कराबे। ए दई, वो देख जग गे। ले बेटा, ले सो, सो जा बेटा। हाँ, ले, हाँ, ले जग गे। कौन जगह से तोला, कौन जगह? सो, सो जा बेटा, सो जा। बेटा, मोर बात मान। हाँ, रात कन चुप करा के देखाबे ना, तो तोर बात मानथे, तो कतिक ते जान डरू मैं। हाँ मम्मी, चल जल्दी नाश्ता कर, चल, चल, चला। सुन ना। वो भिंडी कहाँ है? भिंडी नहीं दिखत है। मोला का पता। सुन ना। बोल। ते सच सच बता, हमर लाइफ में बेबी आइस त मजा आवत तोला? कितना खुश है? अब्बड़ खुश हन, बहुत ज्यादा। और रात के बता ना। रात के हलाकान कर देथे, एकदम रात भर जगाना। जैसे ही 12 बजिस, वैसे ही एकदम जगना है, मतलब जगना है। अगर 5 बजे तक सोना है, मतलब 5 बजे तक जगना है, 12 से 5 जगी, ओकर बाद अपन दादाजी मन के पास खेले संगवारी हो, आप मन ला एक ठो बात बताऊं, कल जो है, कल मुंह में ना सुसु कर दे। तोर में करे हे, समझे, हम नहीं करे बेइज्जती। झूठ काय बोलथस? तोर में करिस हे। ते सोए रहे, तीन बार करिस, पूरा पूरा तीन बार करिस। तोर में करे, हमर में नहीं करे, समझे, हमर बेइज्जती मत कर, बता दूं। त काकर मोबाइल में पड़ने वाला रहिस हे? मैं जस्ट साइड में मोबाइल चलात हंव संगवारी हो, ये ह साइड में मतलब भोजन पानी देवत रहिस हे, और जस्ट भोजन पानी देइस हे, एक आवाज जस्ट दे के बाद में बस सर ले मारे से सीधा मूछ में जाके। मोर नहीं गिरे, तोर में गिरे, हम मोला कौन बोल ना। बहुत खतरनाक खतरनाक केस हो जाथे हमर के साथ में, और बहुत मजा भी आथे, एंजॉय भी फुल, मतलब एंजॉय भी एकदम फुल करत हन हमन, बहुत मजा आथे। ऐसे सोए रहथे ना, मस्त स्माइल करथे, एकदम गजब के लगथे, और अपने अपन हंसथे, कितना सुंदर दिखथे। तो हमन हर एक मोमेंट ला ये करत हन। और दादी भी खूब परेशान है भैया, जस्ट वो हाथ पैर सेकथे और का बोलते हैं, मालिश करथे और फर उड़ान मार देथे। लेकिन मम्मी के हाइट तो ऊपर है, तब फिर वहाँ मुंह तक तो नहीं जा पाए, लेकिन एती एती बहुत गीला कर देथे मम्मी ला। मैं तो यही जगह हूँ। मैं तो यही जगह हूँ, कहाँ हूँ? हैं? नहा धो के रेडी हो चुके, पूजा के तैयारी करत हे। संगवारी हो, चलो देखथन ये का करत हे, ये का बनात हस? कुछ नहीं बनात हंव, सब चीज मम्मी बना के रेडी कर डले। हाँ, आजकल तो फुल ऐश करत हस बेटा तेहा, कैसे? हाँ। बेड रेस्ट यही कर संगवारी हो। आप मन बोलत हो ना कि बहुत ज्यादा काम करथे करके, ऐसे कोई बात नहीं। काम बहुत, खड़े वाले जो काम रहिथे ना, ओला थोड़ा बहुत करथे, बाकी काम ला मम्मी ही करथे। सुबह से उठ के मम्मी के अभी ड्यूटी लगे है ना मम्मी? अरे जितना भी हेवे ना अपन नाती के देखो मया में पूरा चीची साफ तो मम्मी करथे। वही सेवा हरे। वही सेवा हरे। हाँ। तो वही तभे पावे मेवा। वही अपना धर्म है। तभे पावे मेवा। सुन ना। सेवा करने में कोई दिक्कत नहीं है। सुन ना। हाँ। अब अच्छा, हमन हा ना मेन काम ला हमन करथन, चीची हमन साफ करथन, लेकिन कपड़ा ते साफ करथन। वाह। ओ नो हरे, ओ जो ओ कपड़ा साफ करथे ना, वो ज्यादा मेन हरे। हाँ। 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 सुन ना। अरे मैं अच्छा नहीं दिखत हूँ। अच्छा दिखत हस। वो मोटी वाला ज्यादा अच्छा दिखत रहे हमका। नहीं, बढ़िया दिखत हस। नहीं, सही बता ना। संगवारी हो, अपन कमेंट करके बता दो, ये पतली में अच्छा लगत हे या मोटी में अच्छा लगत हे इसे। ठीक है? हाँ। तो संगवारी मन ला बताना, वो वाले बात बताना, जो बंजारी वाले, बंजारी कांड ला बताना। मैं बताऊँ जी? बेइज्जती कर दी थी। संगवारी हो, आप मन ला बताऊँ ना, बहुत ज्यादा हंसू। सबसे पहले मैं बताए से पहले ना, आप मन ये वाली वीडियो देखो, जो अभी, चलो आप मन वीडियो देखो, एक बाद आप मन ला बताना है कि मतलब का हो रहिस हे, मतलब ये काबर हंसत रहिस हे, बहुत ज्यादा हंसत रहिस हे। का हो गए? संगवारी हो, ट्रैक्टर वीडियो ला, त आप मन ला समझ आइस ते नहीं आइस? नहीं ऐसे ही। मोला मैं बता दूँ, मोर साथ होइस वो कहानी ना। और वहाँ श्री भगवान जी की वो का बोलथे, नंदी महाराज बोलथे ना। मैं एला रील्स बनाबो बोले हूँ कि जा शॉर्ट वीडियो बनाबो करके, तो सब हमला सबसे पहले ऐसे ना मैं वहाँ पे मन्नत मतलब मांगथों, जो मोर मन के इच्छा रहथे ना वहाँ पे बोलथों भगवान के पास जाके। हाँ, तो मैं बोले हूँ कि हम बाबू ल भी बोलवाथन ऐसे करके, हम बाबू भी ऐसे टेका देथन ऐसे करके। हाँ। तो नंदी महाराज जाएगा, तो सबसे पहले मैं शॉर्ट बनाए बर मैं ह शिवलिंग के वीडियो ले हूँ। हाँ। एकर बाद ओकर बाद ना, वो जो नंदी महाराज रहिस, ओकर बाद बाबू ल ऐसे गोद में पकड़ के फिर मैं गे हूँ, जैसे कि आप मन वीडियो में देखे हो, तो फिर बाबू एकदम से स्टार्ट हो गई, पू, पू। और फिर जब तक मैं सोचा कि एक दो बार करही करके, हाँ ना, तो फिर मैं रुकेच नहीं हूँ। और जब तक मैं रुके रहे, तब तक वो स्टार्ट रखे, पू, पू। आखिरी में, हाँ, रहा नहीं गिस ना, ते हंस देते और वीडियो बिगड़ गए। हाँ, काहे कि मोर से रुके नहीं जात रहिस हे, वो चुप होत भी नहीं रहिस हे। ओकर पता नहीं। संगवारी हो, तो संगवारी हो, नल चालू हे, तब पानी बहात हे। भूल गे सोई मम्मी हा। हाँ। वो चालू हो, पानी पाइप लगे रहथे ना, तो पता नहीं चले। वो वाला रहथे ना, पाइप हो जाथे। पाइप मंगा लेते। पानी ला कभी व्यर्थ बहाना नहीं देना चाहिए, काबर ओकर असली गर्मी दिन गर्मी में पता लगथे ओकर अहमियत का है। कैसे? और खास कर हम बिरगांव में। तो आज की वीडियो बस अतने तो तक रहिस हे। हाँ, वीडियो पर, हाँ, आज वीडियो पसंद आ गया होही त लाइक, कमेंट, शेयर। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ला ना बस अतने धुरिहा तक रखत हन। वीडियो पसंद आ गया होही त वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ। तो फिर से मिलबो हम एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय, कही ना? बाय बाय।